सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ममता बनर्जी गैर भाजपाई शासित राज्य के मुख्यमंत्री भी चिट्ठी लिख के कैलन एकजुट होवे के अपील। बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलन जल्दीए होए कॉलेज विश्वविद्यालय में 4638 शिक्षक के नियुक्ति। बिहार के सभे जिला में खुलत मेडिकल कॉलेज। विश्व धरोहर स्थल के सूची में शामिल कैल गेल मेघालय के रूट ब्रिज। नेहरू संग्रहालय अब होयत प्रधानमंत्री म्यूजियम। राशन सूची से हटावल गेल 4 करोड़ फर्जी नाम। असम और मेघालय में 50 बच्छर पुरान सीमा विवाद खत्म कर देवल गेल। मधेपुरा के पुरैनी में एगो घर पर ट्रक पलटे से परिवार के 6 सदस्य के मौत के खबर। अकबरपुर नवादा में मिनी गन फैक्ट्री के खुलासा होयल, जेकरा में मालिक सहित 6 आदमी के गिरफ्तार कैल गेल। रूस यूक्रेन लड़ाई में नरमी तो आयल, वार्ता लेल चल रहा है तैयारी। कुर्सी बचावे लेल पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान सहयोगी के दे रहलन है मंत्रालय के ऑफर। श्रीलंकाई अस्पताल में दवाई के हो रहा है कमी। रूस यूक्रेन युद्ध के चलते दुनिया के 60,000 करोड़ डॉलर के नुकसान के है अनुमान। जल जीवन हरियाली के तहत निमचक बथानी के तेलारी पंचायत के बेहतर काम लेल गया के डीएम डॉक्टर त्यागराज और डीडीसी सुमन के नेशनल वाटर अवार्ड से राष्ट्रपति कैलन सम्मानित। गया गांधी मैदान में कचरा डंपिंग में लगल आग। बाजार समिति परिसर में 5 गो किसान के किसान गौरव त 61 गो किसान के भेटायल किसान श्री पुरस्कार। बैंक हड़ताल के चलते गया जी में 150 करोड़ के टर्न ओवर हुए प्रभावित। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स सनराइजर हैदराबाद के 61 रन से हरा दिलक। न्यूजीलैंड पहिलका वनडे में नीदरलैंड के 7 विकेट से हरौलक। इंग्लैंड के खिलाड़ी के कोरोना पॉजिटिव होवे से भारत के साथे हॉकी प्रो लीग मैच टालल गेल। जहानाबाद धर्मपुर के रहे वाला भोला सिंह 276 किलो वजन उठा के बनौलन राष्ट्रीय रिकॉर्ड। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी में थोड़ा बहुत नरमी आयल है, आसमान में बदरी तो न है, बाकी ठंडा ठंडा हवा चली थे। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।